तां दोस्तो, इक गाना आया हा बड़े साल पैह्लें, तुस सुना गै होना, डोगरी बड़ा चलेआ थोह्ड़े चिर, "सैल्ली ओह् कनक ते मुच्ची लैनी हो, दिल वे लग्गे जात पुच्छी लैनी हो।" ते दोस्तो, आखना मतलब एह् ऐ कि कुसै कुसै ने इश्क होई जा, प्यार होई जा, ते कुसै जागतै कुड़ियै ने प्यार होई जा, कुड़ियै जागतै ने होई जा, तां उसी पैह्लें पुच्छना, "तूं राजपूत ऐं, ब्राह्मण ऐं, खत्तरी ऐं, जां कु'न ऐ तूं भाई?" दिल लग्गै जात पुच्छनी। एह् कोई लाजिक निं बनेआ महाराज इस गाने दा कि दिल लग्गै जात पुच्छनी। और इश्क होई जा कुसलै, उत्थै दा बंदा मरना मराने गी त्यार होई जंदा। ते एह् टैम कुसी होना पुच्छने गी, भाई तेरी जात केह् ऐ? दिक्खो हां, कुसै ने कुसै गी प्यार होई जाए, मतलब कि प्यार होई जा कुसै कन्नै, कुसै गी कोई स्हेई लग्गी जा, गड्डियै स्हेई लग्गी जा, रस्ता चलदा स्हेई लग्गी जा, जेल्लै उसी पुच्छेआ कि भाई तेरी जात केह् ऐ, ते उस अग्गुआं चूता लेइयै पौना, आखना, "कोई दस्सी लै जात, जात पात करदा।" इस गाना लाजिक निं बनेआ महाराज। बाकी तुस अपनी राय कमैंट च दस्सेओ कि मेरी गल्ल स्हेई ऐ जां नेईं स्हेई ऐ। सैल्ली कनक मुच्ची लैनी ते दिल लग्गै जात पुच्छी लैनी। आखदे हैं प्यार और इश्क में सब जायज़ होता है, ते जात पात केह्ड़ी गल्ल आई, कुत्थुआं आई जात? बाकी तुस अपनी राय कमैंट च सनाएओ। बाय बाय, गुड नाइट, जय श्री महाकाल।